हम्म। पार्टनर सोचता नहीं कहीं घूमे चलल जाई। साला घर में बैठल बैठल मन भगटा गइल बा। सही कहता इस पार्टनर, साला घर में बैठल बैठल हमरो मन छिनरा गइल बा। सही कहतरिस, हमरो मन एकदम गजबजा गइल बा। चले के ना कहीं घूम के आवल जाओ। ऊ तो ठीक बा, लेकिन कहाँ चलल जाई? कहाँ चलल जाई छोड़, ई सोच के काची से चलल जाई। ए बूढ़ी, तोरा बाप के खटारा से। हमरे बाप के खटारा से? हाँ। बाबूजी गाड़ी की चाबी देम तो बाजार जाए के बा। का बेटा, बाजार जाए के बा? चाबी चाहिए? ले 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 बेटा, तनी हेने बताओ। ना रे साला, बाप मार के हमार गाड़ फाड़ दियन। पिछला पारी बड़ी मार मरले रहलन। हम कुछ नहीं जानत, टाइम से दम गाड़ी लेके आ जिए जो। चल सनी। रे साला, बाप हमार चाबी चश्मा में लुकवा के रखेलन। बताओ सन कहाँ चलल जाओ? रेला चल गाड़ी, जहाँ चल जाओ तहाँ चले के बाद रेला चल। रे साला, गड़िया चलो चला ना रे। मार के बाप हमार गाड़ फाड़ देन, गड़िया कुछ हो गई तो। चुपचाप चलो तो लड़ा दे मत दांत सिया। रेल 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 बोल रेल। साले धूम थ्री मत बनो। Back to the sound. साले देखत का बड़ा खराब तो कर देला सन गड़िया। अब बाप मार के हमार गाड़ फाड़ दी। भाग साला, तोरा कहत रह नियो धीरे चलाओ गाड़ी। अब साले तारा तो धूम थ्री के आमिर खान बने के रहल, खराब हो नु गइल। अब बाप मार के हमार गाड़ फाड़ दी रे बाप। बना के दे हमार गाड़ी। तनी के का झगड़ा करता सरे? ना तोर दोस्त बा ना तोर दोस्त बा, सब दोस्त बा एकरा बाबूजी के। बचाओ बचाओ बचाओ। चलो सर, का भइल बा? लागत है कि एक्सीडेंट भइल बा एकर। चल बसन तनी लगा बा। विकेश, हाँ। एम्बुलेंस लगा फोन करते तनी जल्दी। ना भैया, हमारा लगे बहुत कम समय बावे, कैसे कि हमें माल से भेंट करे के बा। ना ना, हमारा कहे के मतलब है कि स्वर्ग में जाए के बा। तो स्वर्ग जाए से पहले तारा लोग के एगो राज के बात बताओ के चाहतनी। अरे भाई साहब, उहे नाराज जो छौड़ी के साथ घपा घप किया था। नहीं बे, तनी के पैसा वाला राज के बारे में बतावे के चाहतनी। ध्यान से सुनो सन। एजा से 50 किलोमीटर पर मोहन बाल सिंह के बगीचा में ताड़ के नीचे 10 करोड़ रुपया बा। मर गइल साला 10 करोड़ आज बता के ला ला ला। चुप साला, हेने आओ सर। साला 10 करोड़, लेकिन चल कैसे जाई? साला एकरा बाप के खटारा भी खराब हो गइल बिया।
मिल गल उपाय देखो सो हो दे चलो सर हमार गाड़ी 10 करोड़ मिली नू तो तोरा हैसन हैसन कुछ नहीं के 4 चक्का अपना बाबूजी गिफ्ट दी है धड़ाक दे चल। कर देन जियान हमें नाम हरे हाँ अकेले अकेले पैसा तो हमें बेची से देखो सन हौवे बा मोहनबाल सिंह के बगीचा चल चलो सन। देखो सन ये बा मोहनबाल सिंह के बगीचा चलो सन। रे भाई इतना ताड़ बा किंग पता लगा जाएगा कहाँ खजाना बा। मिल गई चलो सन। देखो सन यही में माल बा अब लेके माला माल हो जाइए। खुद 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 ले आओ रे खोद विकेश और जोर से खोद और जोर से खोद और जोर से खोद। क्या गली है हमारा मतलब है कि जमीन खोद 10 करोड़ का माल बा 10 करोड़ के जल्दी जल्दी खोद। अकेले अकेले कर देन जियान हमें नाम हरे हान अकेले अकेले का अकेले अकेले पैसा तोरा कैसे पता बा कि यहाँ पैसा बा। कर देन जियान हमें नाम हरे हान हम सुन के पता करें कि पैसा कहाँ बा है पैसा में 75% हमें चाहिए का 75% हमार 3% बना लेबो। ज्यादा होशियार नहीं बाबूआ ना तो खोपड़े हुआ तुम ससुरा के खोज जल्दी। का भाई का खोजता लो। अरे जानते रहो भाई एगो लड़का भेटाई ला बतले सनु कि मोहनबाल सिंह के बगीचा में 10 करोड़ रुपया बा उहे खोजता नहीं सन। अरे हउए सर करिया ठन उ सर पागल हो तरह काल के देख ले धमाल फिल्म काले से घूम घूम के खूब डायलॉग मारता एजा कौनो खजाना उजाना नहीं के ई सर झूठ बोल ले बा। क्या रे बाबू कर देबे जियान तोरे नाम हरे हाँ ते सुन के पता करी कि पैसा कहाँ बा। no, no, no.